बनियापुर के तमाम अभिभावक सभी के गोर छू के प्रणाम करतनी। कहल गइल बा अपना जिंदगिया के सब सुख रुआ सेवा में लुटा दे, अपना जिंदगिया के सब सुख रुआ सेवा में लुटा दे, अपना हर सांस के रौर दास बना दे। राजनीति का बगिया में तो हर जगह कांट इन्हें उन्हें के बात नहीं के सुनेंगे, खाली लालटेन छापर बटन दबा के बबुआ केदारनाथ सिंह जी के विजयी बनावे के बाद